जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, धरती चांद सूरज हा जाही, जाही पवन अउ पानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। ये मानव के तन बहुत दुर्लभ हे दाई, याद रखबे। ये परिवार ला ते मोरे अइसे कहत होबे, ये परिवार तोर नो हे। मोला कोरोना होय रिहिस तब मैं जानत हों मैं। सुने वो? हाँ। मोला कोरोना होय रिहिस ना, त मोला क्वारंटाइन में भीतरी में रखे रहय कपाट ला देके। हमर बाई, हमर लइका मन ना भात ला ढकेल ढकेल के भीतरी डहर ले दे। अइसे लागे मैं कुकुर माकर उकारे। भात ला भीतरी डहर ले ढकेल ढकेल के दे। अउ एक आध घांव मास्क लगा के निकलों नी, हमर बाई काय कहे जानथस, ते मारबे त मारबे, हमन मारबो। मास्क लगा के निकलों ते बाई कहे, ते मारबे त मारबे, हमन मारबो तोर साथ। काबर निकलत होबे कुरिया ल ते हा? तब तो मोला याद आइस, जेन बाई, जेन पत्नी, जेन बेटा बर अतका पइसा कमाए, वो बेटा कोई साथ देने वाला नइये। ये बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ला छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ला छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। परिवार ला आदमी अपने कथे डोकरी दाई, सुन वो डोकरी दाई मोर बात ला। ये परिवार तोर नो हे, याद रखबे। तुंहर गांव में कोनो डोकरी डोकरा जवान दुनिया ल छोड़ के जाथे, कतका कन दिया जलाथे? हमर गांव में ना एक चुमड़ी दिया जलाथे। कतका कन? 365। हाँ, एक घर में गे रहेंव, एक चुमड़ी दिया लाने रहय, घर भर के मन एक ठन दिया बाती मढ़ात रहय। मैं पूछेंव, "अतेक अकन दिया ल काबर जलात हो गा?" ओमन कथे, "गजानन भाई, एक झन एकर बेटा ना दंतेवाड़ा में गुरुजी के नौकरी में हे। अच्छा, एक झन रायपुर में कलेक्टर ऑफिस में हे, एक झन बहुरिया आंगनबाड़ी में हे, कोन दिया जलाय के झंझट करही, तेकर सेती 365 दिया एके बार जलात हन।" अरे ददा रे, मैं केहेंव एक नंबर। तब मोला समझ में आइस, जेन डोकरा बबा कमा कमा के 20 एकड़ जमीन बनइस, जेन बबा कमा कमा के बेटा के नौकरी लगइस, जेन बबा कमा कमा के बहुरिया ल आंगनबाड़ी के सहायिका बनइस, वो बहुरिया, वो बेटा ला डोकरा बबा बर 5 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे। अरे क्या जमाना है यार, जेन बाप कमा कमा के धन बनइस, तेकर बर 2 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे आदमी ला। अउ आदमी समझथे कि परिवार मोर ए। अरे तोर बर दिया जलाय के टाइम नइ हे, त परिवार कभी तोर हो ही नइ सके। तेकर सेती के मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ला छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ला छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। काया माया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। ये मानव के तन मिले हस, वो कोलिहा ल देख। अरे जनम धरे कोलिहा के तैं, हुआ हुआ नरियाय, हुआ हुआ नरियाय। अरे केकरा घोंघी खाके कोलिहा, जिनगी तोर बीताए जी हरिया। कोलिहा देखे वो? कोन कोन कोलिहा देखे, हाथ ऊपर करो। कोलिहा सियार। हाँ, देखेन कहा, ओतिक मन नी देखे। तुंहर गांव कोलिहा नइ हे बेटी, गांव नी बोलत हों, खार में कहत हों, बोलो सियावर रामचंद्र की। कोलिहा एक दिन में के बार नरियाथे? रात में वो कोलिहा, नहीं, हमर गांव में नी नरियाय कथे। हमर डहर तीन बार नरियाथे कोलिहा। कतका बेर? ठीक 9 बजे, ठीक 12 बजे, ठीक 4 बजे, तीन बार नरियाथे। हाँ, मोला ये समझ नहीं आय, एक कोलिहा 9 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 12 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 4 बज गे कि कइसे जानथे। सोचना भाई, कोलिहा घड़ी धर के सुते रथे का? जेन ओकर बाई ह ओकर मोबाइल में अलार्म डार दे रहत होही, 4 बजे उठू उठू पापा कहिके। सोचना भाई, ना कोलिहा घड़ी धरे हे, ना कोलिहा अलार्म धरे हे, फिर भी कोलिहा ला 9 बज गे, 12 बज गे, 4 बज गे, कोलिहा जान डरथे। नी जाने बहिनी? हाँ, 9 बजथे तान कोलिहा ला कथे, "चलो ना नरियाएंगे जी।" कोलिहा कथे, "अभी भात साग रांधत हों, बाद में नरियाबो दोनों झन।" नहीं, 9 बजे कोलिहा नी नरियाय, 12 बजे कोलिहा कोलिहिन नरियाथे, हुआ, हुआ, हुआ। कहने के मतलब हे, आज आदमी समय के ख्याल नहीं हे। 9 बज गे तभो ले बहुरिया सुते हे, 8 बज गे तभो ले बेटा सुते हे, लेकिन कोलिहा ल बिल्कुल टाइम के ख्याल हे, 9 बजे मोला नरियाना हे। अरे यार, यही तो इंसान अउ जानवर में फरक हे। आदमी समझथे कि हमन जानवर जानबे नहीं करे। एक बात बताओं, पानी गिरथे त सबले पहिली कोन जानथे? बरसात आए के पहिली कौआ, कौआ खोंधरा चाहत रथे। कौआ ल पता चल जाथे कि अब बरसात आने वाला हे। कहने के मतलब ये है कि जीवन में सब जीव जंतु बहुत तजुर्बावान हे भाई, बस ओला बोले के ताकत भगवान नहीं दे, ओकर अतका दिमाग तोर कर नहीं हे। एकर सेती के हे, अरे जनम धरे कुकुर के 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा खटला खाके कुकुर जिनगी तैं ह बिताए जी। अरे अब कुकुर कोन कोन देखे? कुकुर, श्वान। हमन कुकुर के बर्थडे में गे रहे राजनांदगांव। सुने हो? कुकुर के बर्थडे। हमन ला कथे कुकुर के बर्थडे में गाना गाओ, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। हमन गाना गाएन, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। ओकर घर के मालिक खुश हो गे, क्या गाना गाते हो यार गजानन साहू जी। काय करबे दादा, 12,000 में बलात त गाना गाए लागी। हैप्पी बर्थडे कुकुर मनात रहय, कुकुर के आगू में केक काटत रहय। काबर काटत रहय? याद रखना, कुत्ते से वफादार दुनिया में कोई इंसान या आदमी नहीं मिलेगा आपको। कुत्ता अतेक वफादार हे, अरे एक अतकी अकन भात दे देबे तोर महटी नी टरे, अउ तोर मितान ला 50,000 पइसा दे दे, तोर मुहूं नी देखाय वो। याद रखना, जीवन में जो वफादार है उसी के संसार में पूजा है। हाँ, ये जीवन में वफादारी सीखना है तो कुकुर से सीख। ठीक है, ठीक है। अरे जनम धरे कुकुर के तैं 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा खटला खाके कुकुर जिनगी तोर बिताए जी। अरे अभी आत रहेन, जाम में फंसे रहेन हमन ह। कहाँ? केशकाल में। एक झन मैडम कुकुर ला पाके रेंगत रहय। सुने भाई, हाँ, आदरणीय भैया सुरेंद्र भाई, कुकुर ला पाके रेंगत हे। एमन कथे देखना भैया कुकुर ला पाए हे। मैं केहेंव, आने वाला जन्म म कुकुर के मम्मी बने के प्रैक्टिस करत हे वो। कुकुर ला पा के रेंगत रहय। हाँ, अपन बेटा ल नी केहे होही, अपन बेटा ल कहा, कुकुर ला कहत रहय, "मोती बिस्कुट खाओगे बेटा?" अरे दादा रे, तब तो समझ में आइस कितना वफादार हे कुकुर। याद रखना, जीवन में वफादारी के साथ जिंदगी जिए, मानव के जन्म धरे हन, वफादारी के साथ भगवान के भजन कर, आपके जीवन तरनतार हो जाही। आओ, तेकर सेती के, अरे मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। लोभे लहर के नदी बोहत हे, लोभे लहर के, लोभे लहर के नदी बोहत हे, बुड़ जाही जिनगानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, अरे काया ला छोड़ के हंसा